जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, प्रकाश अवस्थी के मया होगे रे पिक्चर कल रिलीज होने वाला है। ये पिक्चर के शूटिंग चलत रहिस हे, तब एखर कई फोटो अउ वीडियो सोशल मीडिया में वायरल हो रहिस हे। एखर बाद से ये फिल्म ला लेके उत्सुकता बढ़ गे रहिस हे, तो वो इंतजार के घड़ी खत्म हो गे संगवारी हो। कल यानी 2 सितंबर को ये पिक्चर रिलीज हो जाही। जो प्रकाश अवस्थी के जो भाई बने हे अउ ये पिक्चर के जरिए अपन करियर के जो शुरुआत करत हे, वो भूपेश चौहान हमर संगवारी चैनल के साथ जुड़े हुए हे। स्वागत है हमर संगवारी चैनल में आपके। जय जोहार संगवारी हो। तो मोर नाम भूपेश चौहान है और ये फिल्म में मैं हा हीरो के किरदार निभात हूँ और बहुत ही अच्छा फिल्म है। तो आप मन कल जरूर आओ देखे बर। कल नहीं आ पाहू तो जब भी आप मन फ्री हो तब अपन मूवी आओ देखो, बहुत ही शानदार मूवी बनाना हमन हा। छत्तीसगढ़ में मया के बहुत सारा पिक्चर आ चुके हे, ये पिक्चर में आखिर का कुछ नया देखे बर मिलही? कुछ कहानी के बारे में आप मन कुछ बता मया के बात करत हो, ये कहानी भी मया हवय, लेकिन थोड़ा अलग मया है। मतलब ट्रायंगल लव स्टोरी जानत हो ना, तीन झन के, वैसे एक हीरोइन है, दो हीरो हवय। तो कुछ सस्पेंस हवय, जेला आज हमन बता नहीं सकन। कल मूवी रिलीज होवत हे, तो आप मन आहू, वही देखू, ज़्यादा अच्छा रही। बिल्कुल, छत्तीसगढ़ में कई ठक पिक्चर आए हे और ये जो लव ट्रायंगल वाला पिक्चर है, बिल्कुल एक सुपर डुपर हिट निकल के सामने आथे, हमन देखे हन। तो ये पिक्चर भी बिल्कुल सुपर डुपर हिट होही, ऐसे हमला बिल्कुल उम्मीद है पिक्चर से। काबर कि प्रकाश अवस्थी ये पिक्चर ला लेके आथे, वो बड़ा स्टार है छत्तीसगढ़ के, ओखर हर एक पिक्चर सुपर डुपर हिट होथे। निर्देशक चंद्रशेखर चौहान के हमन कई ठक पिक्चर देखे हन, छत्तीसगढ़ में बड़ा नाम है, तो ये पिक्चर भी एक बड़ा रिकॉर्ड बनाही, ऐसे उम्मीद है। हम ये पिक्चर के जरिए आप एक नवा करियर के शुरुआत करत हो, का उम्मीद है, कैसे लगत बहुत खुशी होथे मोला। बचपन से मैं शूटिंग देखत देखत आत हूँ अपन घरे में, पापा डायरेक्टर है तो, और ओकरे से मोला देख देख के, देख देख के महू ल एक्टिंग करे के बहुत मन करिस, तो फिर मैं धीरे धीरे प्रयास करके यहाँ तक पहुँचे हूँ। पहला मोर फिल्म आवत है, तो आप सब झन आवा, मया दुलार देवा। पढ़ाई के बारे में जानना चाहबो कि आप मन पढ़ाई का कुछ करे हो और अभी कैसे ये पिक्चर में? पढ़ाई तो मैं कर चुके हूँ, 12th तक करे हूँ वहाँ पे। फिर कॉलेज भी अभी प्राइवेट चलत मोर सेकेंड ईयर के। बस अभी फिर बाकी ब्रेक ही मूवी शूट के कारण 2 साल से। जी। ये पिक्चर के तैयारी, मतलब शूटिंग कब से चलत रहिस हेवे और कब कंप्लीट होइस हेवे? काबर कि बीच में कोरोना भी रहिस हे, एखर वजह से बहुत से पिक्चर अटक गे रहिस हेवे। अब जैसे खत्म होइस हे तो 2022 में लगातार बैक टू बैक पिक्चर आवत हेवे। ये शूटिंग हमर नवंबर में होय रहिस शूटिंग, पिछले साल नवंबर में, जनवरी तक ये मूवी पूरा कंप्लीट हो गे रहिस हे। एक ही डेढ़ महीने में पूरा मूवी कंप्लीट हो गे रहिस। तो छत्तीसगढ़ के ऐसे कौन कौन से जगह ये पिक्चर में देखे बर मिलही? काबर कि छत्तीसगढ़ के ऐसे जम्मो जगह है और बिल्कुल सुघर जगह है, एला आप मन बताते हैं। फिल्म तो बहुत जगह लगत हे, जेकर नाम मोला सब ला नहीं पता, लेकिन रायपुर, भिलाई, दुर्ग, रायगढ़, राजनांदगांव, खैरागढ़, कोरबा, बिलासपुर, भाटापारा, धमतरी, बहुत जगह लगत हे, मोला नाम पूरा याद नहीं है। मतलब पूरा बड़ा सुघर सुघर दृश्य पिक्चर में देखे बर मिलही। मया तो होही, मया के साथ एक्शन भी है और कॉमेडी के बात करबो, चिरपोटी जो छत्तीसगढ़ के बड़ा सुघर कॉमेडियन मैन है, एखर बारे में आप मन बताओ। वो दादू भाई जो है चिरपोटी, वो मोर दोस्त के किरदार निभाथे, बहुत ही कॉमेडी है। और साथ साथ सलीम अंसारी सर, वो भी साथ में है, वो भी कॉमेडी कर रहे हैं। और है उर्वशी मैम, उर्वशी साहू, वो भी कॉमेडी कैरेक्टर में है। उपासना जी, वो मेरी माँ बनी है। बहुत सारे कैरेक्टर हैं। और कॉमेडी से ज़्यादा फाइट है इसमें, एक्शन ज़्यादा है। एक्शन ज़्यादा है। तो ये पूरा जम्मो धुरंधर जो छत्तीसगढ़ के बड़े नाम है और बड़े कलाकार है और अपन हुनर के दम में एक नवा पहचान बनाए चुके हैं और ये पिक्चर में बिल्कुल नज़र आही। तो संगवारी हो, ये उत्सुकता बिल्कुल अब ख़त्म होने वाला है। आज यदि 1 तारीख हरे, अब कल मतलब कुछ घंटा ही बचे है, तो ये पिक्चर सिनेमा में रिलीज हो जाही। ये पिक्चर के गाना के बारे में भी आप मन कुछ बताते हो? गाना तो एकर बहुत ही प्यारा प्यारा गाना है, आप मन भी सुनहू, आप मन ला भी गाना से प्यार हो जाही। पांच गाना है, एक लव गाना है, दो लव गाना है, एक रोमांटिक है, एक सैड सॉन्ग है, एक कर्मा सॉन्ग है। पहली बार आप मन पिक्चर में मतलब कैमरा फेस करे हो, कैसे लगिस हे आप मन ला? मतलब कैमरा फेस करना थोड़ा से लगथे कि ये चैलेंजिंग के काम है, तो एखर बारे में अपन हर अनुभव बताओ आप। कैमरा फेस करना चैलेंजिंग की बात तो है, मतलब एमा मतलब कई लोग सोचते हैं कि अभी हम लोग कर लेंगे एक्टिंग, ऐसे कर लेंगे, ऐसा वैसे कुछ नहीं है ना। मतलब अच्छे से पहले सीखो फिर करो, मतलब थोड़ा डर वर लगथे लेकिन हो जाथे। जी। कुछ ऐसे यादगार पल बताओ। यादगार पल, हम लोग गए थे वहाँ, क्या बोलते हैं, महासमुंद है ना, वहाँ पे हम लोग खाना खा रहे थे रात को, है ना, सब पूरी शूटिंग, गाने की शूटिंग था, सब खाना खा रहे थे। अचानक से खाना खाते खाते वहाँ पे दो ठो भालू आ गया, जहाँ पे खाना खा रहे वहीं पे आ गया। अच्छा। सब खाना छोड़ के भगे वहाँ पे। ठीक है, महासमुंद में भालू फेमस है और हर कोई कहीं जाथे तो चंडी खलारी में बिल्कुल भालू के दर्शन। हाँ, वही फिर हमन मेन गाना शूटिंग में रहेन, सब बैठ के खाना खात रहेन ना, एक झन के नजर गिस हे, भालू दिखत करके, सब झन मजाक में लिस हे। अचानक से दोनों भालू आके खाना में आ गे ना, जहाँ खाना खात हन, बीच में आ गे। और सब झन डर्रा गए एकदम, लेकिन डर के बात नहीं रहिस, उहू मन आके बैठ के साथ में खाना खाइस, भालू मन भी। ओला रोटी वोटी दे हन, थोड़ा बहुत खाइस, फिर चल दिस हमन। और वहीं महासमुंद में गाना शूट होइस हे। और यादगार चीज़ तो बहुत कुछ, जैसे कि बड़े बड़े आर्टिस्ट के काम करे में है, सब झन से बहुत कुछ सीखे ल मिलिस मोला, वो सबसे यादगार चीज़ है। प्रकाश अवस्थी है। प्रकाश सर है, सोनाली जी है, उर्वशी मैम, सलीम सर, उपासना मैम, सब बड़े बड़े आर्टिस्ट के साथ कुछ ना कुछ सीखने का मौका मिला है मेरे को। बिल्कुल, तो हमर संगवारी चैनल के तरफ से भी पिक्चर ला ढेर सारी शुभकामनाएं हैं। और ये बिल्कुल ये पिक्चर प्रकाश अवस्थी के साथ ओकर स्टार फिल्म है, तो ये बिल्कुल नवा रिकॉर्ड अपन नाम करही, ऐसे उम्मीद है। और एक ट्रेलर भी देखेन, बड़ा सुघर है। तो हमर साथ जुड़े हो भूपेश भाई, आप मन कीमती समय निकाल के आप मन ला समय दे हो, एखर लिए आभार है, जोहार है। और कल पिक्चर आत हे, एखर लिए गाड़ा अकन बधाई भी हवय। धन्यवाद। अब आप मन ला भी निवेदन है कि बस आप मन भी आओ, हमर पिक्चर ला देखो, मया दुलार बना रखो यार, काबर कि हमन पिक्चर बनाथन इतना मेहनत से, आप मन देखो तभी हमन सक्सेस होबो ना। तो संगवारी हो, मया होगे रे के भूपेश चौहान से हमन गोठ बात करे हन, सुघर फिल्म के बारे में बताइस हेबे, और ये पिक्चर में अउ का कुछ छत्तीसगढ़ के दर्शक मन ला देखे बर मिलही, ये जम्मो बात ला हमन आज जाने हन। तो संगवारी हो, अउ छत्तीसगढ़ के नवा कलाकार के साथ आप मन के जल्दी भेंट करवाबो। अउ मोर चैनल अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो संगवारी हो, बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, और 2 तारीख को बिल्कुल सिनेमा घर पहुँचहू और मया होगे रे पिक्चर ला मया दुलार दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।